पीपल्स पार्टी शहीद भुट्टो जे मरकजी अगवान नाले वारे कानूनदान एडवोकेट पीरल मजीदाणो जी 52 सालगिरह जो केक मटियारी डिस्ट्रिक्ट बार में काटियो वियो, जिते मटियारी बार जे मेंबरन तरफां संदस खेल खिदमतन के खराजे तहसीन पेश कयो। उन मौके ते मटियारी बार जे मेंबरन एडवोकेट असलम मेमून करीमदाद हंगोरजो, जीशान बशीर चांडियो, एडवोकेट सैयद शफीक शाह, अब्दुल रजाक हकड़ो, हमीदुल्ला डारी, दिलशाद मेमून, अनवर लाशारी, जहीर जानी सुमरो, एडवोकेट शाकरा, यूसुफ कलोड़ो, सैयद फहद शाह, सजाद यूसुफ, इखलास काजी, जुल्फकार अली खासकेली, वाहिद अरबाब, उमेर अल मलक, नवीद शाह, अली हसन मजीदाणो ऐं ॿियनि सीनियर वकीलनि जी सालगिरह जो केक काटियो ऐं खेसि अजरगन जा तोहफ़ा पेश कया। उन मौके ते अॻवाननि जो चवणु हो त एडवोकेट पीरल मजीदाणो वकालत जी दुनिया में वॾियूं ख़िदमतूं सर अंजाम ॾिनियूं आहिनि, पाण सियासी मैदान ते पिणु साबित क़दम रहियो आहे। होॾां हैदराबाद समेत ॿियनि शहरनि में पिणु सीनियर वकील पीरल मजीदाणो जी 52 सालगिरह जा केक कटिया विया।